अच्छा, नहीं, लाइट बंद है ना, लाइट बंद है। मिले ला रिहिस सबके बर। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के न्यू वीडियो में। अउ आज आए हमन ग्राम गनियारी भिलाई 3, जो कि इहाँ चलत है हमर भागवत कथा। अउ भागवत कथा होए के बाद अभी बजत हे 7, तो हमन जाबोन तीजन बाई के घर मिले बर। ओकर गाँव में रहिथे, हमन ला खुद पता नहीं रहिस इहाँ रहिथे करके, बताइस भैया मन। तो फिर हमन जाथन ओकर से मिले बर, अउ आप मन ला भी मिलवाबोन। तो अभी का करथे अउ कहाँ रहिथे तेन ला अउ अच्छा से जाने की कोशिश करबोन। तो चलो बने रहा हमर ये वीडियो में छोटे से, अउ फिर देखथन ओकर घर में का है, कैसे है तेला, अउ आप भी मन ला दिखाबोन। तो वो दिखाए के अच्छे से कोशिश करबोन अउ बातचीत करे के कोशिश करबोन। तो बने रहा संगवारी वीडियो में, चलो चलथन। अउ हमन जाबोन अभी, महाराज घलो जाही, मतलब महाराज के संग में हमन जाबोन ओकर से मिले बर। तो चलो ठीक है, बने रहा वीडियो में, देखत रहा। तो संगवारी हो, हमन पहुंच गए ओकर घर। तो चलो अंदर के माहौल दिखाथन आप मन ला, तो बने रहा वीडियो में। तो ये हरे संगवारी हो, देख सकते हो। तो अंदर चलथन, जस्ट अंदर जाथन तो देख सकते हो। नमः शिवाय। अउ एला भी देख सकते हो आप मन, घर के में मस्त लगे हे। अउ फिर अंदर चलथन, बने रहा वीडियो में। नहीं, बात नहीं कर सकते। करत नहीं है, धीरे धीरे ज्यादा। हाँ, हाँ। जय, जय, जय। पढ़ना दीदी तो कामे चाहिए। देख सकते हो संगवारी। यही नहीं रुक जाएगी। अच्छा। चार समाज के रहने वाली आज ये चुपचाप कोई नहीं था। हमन नाम सुनन दाई की बनवाली का तीजन बाई देखे नहीं रहे का? देखे कभू नहीं रहे। अउ आज तीजन बाई की माता के दर्शन हो गए। वीडियो में देखे, लेकिन आज दर्शन हो गए। मोबाइल में नहीं देखा। नहीं देखे हन हमन, हाँ। मोबाइल के माध्यम से। अब भाई वो तो सुप्रसिद्ध है, पूरा संसार भर में प्रसिद्ध है। हाँ। बहुत सौभाग्यवान है जे आपके ग्राम गनियारी में, वो भी माँ जगदम्बा के कथा करे बर हमन आए हन। और देवी भागवत की कथा बहुत सुंदर चलत है। देख सकते हो संगवारी। माता स्वरूपनी तीजन बाई के आज दर्शन भी बेटा, अब लाइट ला बंद कर, हाँ। ओकर लाइट ला बंद कर दो, हाँ। ओकर शील्ड मन ला देख सकते हो संगवारी हो। देवी माँ के प्रसाद है। बहुत सारा। फिर देख सकते हो, ओती हरे। वो बात ला समझो नहीं। अच्छा, अच्छा, इसीलिए। नहीं? रणबीर कपूर आते हैं। अच्छा, लारिस का? हाँ, रणबीर कपूर। अच्छा, अच्छा, हाँ। देख सकते हो संगवारी, एला हारिस जब रणबीर कपूर तबला है, अपन तरफ से। जय भवानी। एला गरम पानी दे कुछ। हाँ, सब वो लाइट चकचकात का दे दीदी साहब, बंद कर दे। हाँ, वो तभी इशारा करत इस बार बार। बाप रे बाप। देख सकते हो संगवारी हो, जब रणबीर कपूर मिले आ रहिस तब के बर वीडियो। अउ भी प्रमाण पत्र बहुत सारा देख सकते हो। तो संगवारी हो देख सकते हो एकर ना, और जब सब मिली वो मेडल मन हरे, देख सकते हो तबाही टाइप से। वो हाँ, उही डहर भी हवे। उही डहर भी हवे। मम्मी ओकर छोटे बहिनी है। बैठना था कुर्सी में। अरे, वो बैठे देखे। तो ये हरे संगवारी हो, देख सकते हो, ओकर पूजा रूम अउ सब सामान मन रखा है ओकर पुराना, देखत रहो। ये मन सब बहुत ज्यादा पूजा करथे करके घर वाला मन बतात रहिस हे। पूजा उजा करथे। देख सकथो देवी देवता के फोटो, अउ ये दे जो मिले मिले छत्तीसगढ़ के संस्कृति देख सकथो। अउ एमा सब प्रमाण पत्र अउ बहुत सारा अउ रखाय बोलत रहिसे, जेन ल एमा देखाय नइ हे, रूम में हावय, एमन ला पूरा पुस्तक के ओकर जो पढ़थे वढ़थे, देख सकथो शील्ड उल्ड मन अइसने रखाय, बहुत सारा हे संगवारी हो, जेन ला का अब देखाबे, इसे टाइप से बहुत सारा हे, जेकर कोई गिनती नहीं हे। देख सकथो ये हरे वीणा, वीणा हे एक ठो ओकर रहिस ना, ओहा फूट गे करके बोलत रहिस हे। अउ एकर मन के सब पूजा बहुत सारा देख सकथो भगवान। मत कर का वीडियो। कुछ बोला? अच्छा, नहीं, लाइट बंद है ना, लाइट बंद है। अच्छा, नहीं, अब थोड़ा बहुत सुधार हो। तो संगवारी हो, जैसे कि देखे हव, अउ अभी भी देख सकथो, मैं वहीं हावों तीजन बाई के घर में, जो कि अभी ओकर स्वास्थ्य अब जानथो, थोड़ा सा बुढ़ापापन सियानीपन आ गे, तो फिर तो ढंग से बात बात कर नहीं पाथे, ठीक है, वैसे रहिथे। अउ ओला तो आप मन जानतेच ही हो, अपन विश्व में अपन कला ला बिखेरत हे पंडवानी गायिका, मुख्य पंडवानी गायिका। देख सकथो महाराज जी बैठे हावय अभी भी, अउ मैं बात नहीं कर सकत, तो फिर का बात करबो, अइसे हो गई। तो ठीक है, बस आज की वीडियो बस इतने तक, छोटे से। बस आशा करता हूँ कि आप मन ला अच्छा लगिस होही।